ओम श्री महागणाधिपतये नमः। श्री महासरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। अथ श्री सुब्रह्मण्य अपराधक्षमापनस्तोत्रम्। ओम नमस्ते नमस्ते गुहतारकारे, नमस्ते नमस्ते गुहशक्तिपाने, नमस्ते नमस्ते गुहदिव्यमूर्ते, क्षमस्व क्षमस्व समस्तापराधम्। नमस्ते नमस्ते गुहदानवारे, नमस्ते नमस्ते गुहचारुमूर्ते, नमस्ते नमस्ते गुहपुण्यमूर्ते, क्षमस्व क्षमस्व समस्तापराधम्। नमस्ते नमस्ते महेशात्मपुत्रा, नमस्ते नमस्ते मयूरासनस्था, नमस्ते नमस्ते सरोर्भूतदेवा, क्षमस्व क्षमस्व समस्तापराधम्। नमस्ते नमस्ते स्वयं ज्योतिरूपा, नमस्ते नमस्ते परं ज्योतिरूपा, नमस्ते नमस्ते जगं ज्योतिरूपा, क्षमस्व क्षमस्व समस्तापराधम्। नमस्ते नमस्ते गुहमञ्जुगात्रा, नमस्ते नमस्ते गुहसच्चरित्रा, नमस्ते नमस्ते गुहभक्तमित्रा, क्षमस्व क्षमस्व समस्तापराधम्। नमस्ते नमस्ते गुहलोकपाला, नमस्ते नमस्ते गुहधर्मपाला, नमस्ते नमस्ते गुहसत्यपाला, क्षमस्व क्षमस्व समस्तापराधम्। नमस्ते नमस्ते गुहलोकदीपा, नमस्ते नमस्ते गुहबोधरूपा, नमस्ते नमस्ते गुहगानलोला, क्षमस्व क्षमस्व समस्तापराधम्। नमस्ते नमस्ते महादेवशूनो, नमस्ते नमस्ते महामोहहारिन्, नमस्ते नमस्ते महारोगहारिन्, क्षमस्व क्षमस्व समस्तापराधम्। इति श्री सुब्रह्मण्य अपराधक्षमापनस्तोत्रम्। सर्वे जना सुखिनो भवन्तु, लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। ओम नमः शिवाय।